और फाइनली हमन शिशुपाल पर्वत माउंटेन आप मन देख सकत हो, ये जगह मैं पहुंच गए हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करते संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 30 जुलाई, और आज है शुक्रवार ना। हाँ। आज के दिन है शुक्रवार, तो आप मन ला बोले रहे हो कि मैं शिशुपाल माउंटेन जाहूँ कहिके, तो फाइनली आज डिसाइड कर ले हूँ, आज जात हूँ मैं शिशुपाल माउंटेन। और मोर संग में दू झी अउ संगवारी जाही, ओ मन ला आगे देखे मिल जाही, आप मन ला हमेशा देखे मिलथे। तीनों झी जाबो और चढ़बो आज, ठीक है। और अभी के समय 11 बज गए, 11 बजने 10 बज गए, 10, 10। तो अभी मैं निकलत हूँ, नहाए धोए भी नहीं हूँ। देखत हूँ अगर नहाए के व्यवस्था मिल जाही ऊपर में, शिशुपाल पर्वत के ऊपर, तो नहा भी लेहूँ, ठीक है। पर्वत के ऊपर? हाँ, पर्वत के ऊपर, वो झरना टाइप के बहुत है, ठीक है। तो यूट्यूब में बहुत सारा अगर वीडियो हो, बाकी मैं फुल छत्तीसगढ़ी देसी स्टाइल में बनाहूँ। हमर सराईपाली ब्लॉग में हावे शिशुपाल पर्वत, बहुत सारा अगर वीडियो है यूट्यूब में, सब झी बनाए, हिंदी में बनाए, बाकी मैं कुछ हट के बनाहूँ छत्तीसगढ़ी मोर स्टाइल में, मोर मोतीलाल के स्टाइल में। तो ये दे हमर स्कूटी, ये दे चालू करथन अउ निकल। तो संगवारी, फिलहाल अभी मैं सराईपाली पहुंच गए हूँ और अभी सावन के महीना चलत संगवारी, ओकर बर देखा तो बोल बम के झंडा लगे हे जगह जगह, आप मन देख सकत हो। ये दे बोल बम के कैसे झंडा लगे हे, ये दे सावन के महीना चलत हे। तो संगवारी हो, मैं सराईपाली के गुरु नानक चौक में आ गए हूँ, ठीक है। तो आगे से अभी पदमपुर रोड में चलबो, ये दे, तो चलो बने रहो। तो संगवारी हो, फिलहाल ये देखो, एक प्लेट समोसा बांध लेथन और कुरकुरे भी लेना है। तो संगवारी हो, समोसा ले डारेन, डिक्की में डालथन और कुरकुरे लेथन। तो संगवारी हो, ये दे कुरकुरे वाले लेथन, तहन आगे चलबो। तो संगवारी हो, कुरकुरे, पपकॉर्न और दो तीन ठो आइटम है ले ले हो, डिक्की में करथन और चलथन फटाक। तो संगवारी हो, ये दे रास्ता, ये सीधा पदमपुर जाथे और ये राइट साइड वाला जाना है कुटेला चौक के आगे में कुटेला बड़े जान विद्यालय है, मंदिर। दो तीन घा गे हूँ, रास्ता बर गे रहे हूँ, ठीक है। तो ये रास्ता बर चलबो और अपन सराईपाली से अगर ये रास्ता बर जाहू तो भी चलही, सराईपाली पदमपुर रोड वाला आ जा, कुटेला चौक से कट जा लेफ्ट में। और आप मन अगर मेन रोड से भी जाहू ना, हाईवे से छोहीपाली, तो वो एक ठो पड़थे रायफल, रायफल गाँव है, वहाँ जगह राइट कट के भी आप मन शिशुपाल पर्वत जा सकत ह। तो चलो हम तो चलथन फटाक से। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बजने वाला है और आधा एक घंटा हो गए, ये जगह सुरतात रहे, बैठे रहे फिलहाल। तो ये दे भाई साथ में तेजू वर्ग आप मतलब बताए रहे हैं, तो साथ में पिक करथन और चलथन। एक झन अउ साथी आही, ओकरो भी इंतजार करबो, फिर निकलबो। तो संगवारी हो, ये दे बूढ़ा डोंगर जाए के रास्ता, डोगी झरन से आगे रास्ता है। हाँ, ये आप मन ला दिखत है बूढ़ा डोंगर, शिशुपाल पर्वत, ठीक है। तो हमन तो पास में आ गए ना है भाई जगह, बाकी हमन ला किंदर के जाए लागे पुजारी पाली होत, ठीक है, वो बगल जाना है। ये पर्वत के वो बगल चेकना, ये दिन रास्ता नहीं है फिलहाल, फिर वो कुछ इस प्रकार से है, ये दे, ये दे, बढ़िया से। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन ये रायफल वाला रास्ता, इस रास्ता से जाबो। और यहाँ से देखो रायफल 0 किलोमीटर लिखाए गए है जगह, ये जगह ला ना, ई रोड में जावे ना तो मेन रोड में पड़ही रायफल, हमर 4 लेन के रायफल, ये जगह ज़्यादा दूर नहीं है रायफल है। और हमन जाबो यही रास्ता बा, ठीक है, यही रास्ता जाबो। बाकी शिशुपाल पर्वत देखत है, वो दे दिखत है, बाकी हमन ला पूरा किंदर के जाए लागत है, पूरा किंदर के। ये वाला जाबो, ऐसे किंदरबो काबा, ये जो डोंगी झरन है ना, तेकर ओ बगल में है, ओ बगल में चढ़े के रास्ता है, ये बगल में नहीं है। और झरना सरना सारा ओई चंग है। तो एक झी भाई भी यही रास्ता बल्ला, तो हमन चलथन फिलहाल वो जगह, वो जे जगह है, जगह वाला अगोरबो। तो चलो आप मन बने रही, रास्ता में चलथन शिशुपाल पर्वत। संगवारी हो, फाइनली हमन ये डोंगर के ए मुड़ी आ गए हैं ना, आप मन देख सकत हो, अभी बादर छा है। ये देखो, ये देखो, त पूरा डोंगरी के ओ मुड़ी ला ए मुड़ी आ गए हैं, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली अभी 12, 12:30 हो गए हे। और एक झी भाई बोलत रहे यही कहिके फोन लगाए हो दे, अभी ले आए नहीं है, कोन जनी कतक दूर में है, कतक टाइम लगही, तो फोन करत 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 बहुत टाइम लग गए, ठीक है। और फाइनली हमन शिशुपाल पर्वत माउंटेन है, आप मन देख सकत हो, ये जगह में पहुंच गए हूँ। तो चलो थोड़ा बैक कैमरा से थोड़ा अच्छा खासा बतात हूँ आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, शिशुपाल माउंटेन आप मन ला दिखत होही, थोड़ा जूम करके बतात हूँ। वही देखो झरना बोहात है ना हल्का फुल्का। और ये जगह नीचे में तो एक ठो मंदिर है छोटे से, काय मैं नहीं जानो। और ये जगह पार्किंग जगह है, ये दे सामने में रोड है, वो दिखत हो, जाबो अभी। त संगवारी हो, फिर से ब्लॉग में आप मन के स्वागत करथों मैं ह। त संगवारी हो, फिलहाल अभी के टाइम 4 बज गए हे और मैं ह शिशुपाल पर्वत के आगे, ये नीचे में जगह शिव मंदिर है, मोर ओ ब्लॉग में अपन देख लूहू, ठीक है। तो यहाँ के नज़ारा कुछ इस प्रकार से बढ़िया से आप मन ला छोटा से अपडेट दे देत हूँ। अभी ये ब्लॉग में आप मन ला ज़्यादा कुछ नहीं बताऊँ। और ये जगह आप मन देखत हो तो झरना, यहाँ बहुत मजा करेन, बहुत मजा करेन। अगले ब्लॉग में आप मन देखू, ठीक है। तो थोड़ा सा झलक आप मन ला बता दे हूँ। अब चलो नीचे उतरथन, तहन ओकर बाद ये ब्लॉग में फिर से कंटिन्यू करबो। काबर अभी वो ब्लॉग में कंटिन्यू हो, वो ब्लॉग में तो मैं अभी अउ बताहूँ, ओकर बाद जैसे एंड करहूँ ना, फिर से ब्लॉग ला चालू करहूँ। तब तक आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी करीबन 5 बज के संगवारी हो समय, और बहुत ही शाम अब होने वाला है, मैं घर जाहूँ। अब बहुत लंबा सफर है मोर घर, हाँ, ठीक है। तो थोड़ा हल्का फुल्का मैं ये ब्लॉग में आप मन ला बताए हूँ, ऊपर के सीन हल्का फुल्का एक दाना किनार के, और पूरा ब्लॉग बनाए शिशुपाल माउंटेन के पूरा ए टू जेड। आप मन ला देख के पूरा मजा आ जाही, फुल हंसी मजाक, फुल डरावना, फुल सब कुछ भरपूर, ठीक है। तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेला देखे के इच्छा है तेहा, काबर नोटिफिकेशन आ जाथे, सब्सक्राइब करू और नोटिफिकेशन बेल ला ऑन करके दबाए रहू ना, तो आप मन ला नोटिफिकेशन मिल जाही, ठीक है। तो भाई मन ओदे ठेला जगह है, तो वो जगह चलथन स्कूटी लेके। ये दे मोर स्कूटी। संगवारी, फाइनली अब निकलत हन तेजू ब्लॉग में, स्कूटी में पीछू में बैठो कहत हे, बैठा लेथों, का होई, लइका है, बैठी नहीं तो काई करे, ठीक है। तो चलो अपना तेजू ब्लॉग के ओकर घर में मिलथन, तन सीधा घर जाबो, और बीच में नहीं बनाओ मैं, कैसे जी संगवारी? हाँ चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी डोंगी झरन आगे हन भाई के घर में। एदे पानी लात हे, तो थोड़ा पानी सानी पीथन और 2 मिनट रुकथन, तन चलबो घर। 6 बज गए हे और भाई ला भी ओकर घर में छोड़ दे हूँ। तो चलो आप मन ला सीधा मैं आप घर में मिलथों और काफ़ी वीडियो बना चुके हूँ, बीच में आप मन ला नहीं बताऊँ, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी, अभी फिलहाल 6 बज के 30 मिनट हो चुके हैं और मैं पहुँच गया हमारे सरायपाली के दे थाना चौक है जगह, और इधर सरसीवा के हमारे जाथन रास्ता। संगवारी हो, थोड़ा आगे आए के बाद एजग गरम गरम मिल गए समोसा, ठीक है। हर जगह हर चीज़ गरम गरम अभी छानत हे दई हा। तो फिलहाल 10 रुपये के ले ले हूँ। रोशनी हमेशा बोलथे कि कोई जाथस कि नहीं लाना समोसा के, ठीक है। तो चलो आप सीधा आप मन ला घर में ही मिलथों, जो कुछ लेना रही ले डारे हूँ। तो संगवारी हो, फाइनली अभी के अराउंड 7 बज चुके हैं और मैं फिलहाल घर पहुँच चुके हूँ, ठीक है। तो रोशनी बर तो समोसा लाए हूँ, देखो ये फिलहाल ओहा ओकर बा। चल नाम बता, नाम वही दे, वही दे। हमन बता नहीं रहे। हाँ, तो एक लान। तो वो जगह तो ले होत के झन नहीं बता रहे, फिलहाल ये समोसा दू ठा लाने, गरम गरम, ओहू ले एकदम खोज के लाने हो, गरम गरम, एक नंबर। काम नहीं लाने का थे ना। तो ठीक है, अब वीडियो एंड करना पड़ही। और बहुत स्ट्रगल करें, अपन वीडियो देखे भी, एंजॉय भी करे बढ़िया से। अगर दिल से अच्छा लगिस होही आप मन ला शिशुपाल पर्वत के जो नज़ारा है, हल्का फुल्का बताए हूँ आज के ब्लॉग में, अगले ब्लॉग में फुल देखे मिल जाही आप मन ला, ठीक है। तो चलो फटाफट चैनल ला सब्सक्राइब पहली कर दो और वीडियो ला लाइक कर दो दबा के, और कमेंट भी कर दो बढ़िया लगिस भैया के, ठीक है। शेयर करना मत भूलना। शेयर करना मत भूलना। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ। फैला देना। तब तक के लिए बाय। बाय।